Assalamualaikum students. Welcome to our channel Innovative Leaders. Personal pronouns तमाम सिंपल आहिनि ऐं मूंखे उम्मीद आहे तव्हां उन्हनि जो दुरुस्त इस्तेमाल कंदा हूंदा पर ॿ जॻहियूं अहिड़ियूं आहिनि जिते अक्सर माण्हू उन्हनि खे इस्तेमाल करण में ग़लतियूं कंदा आहिनि। पहिरीं मिस्टेक नाउन या प्रोनाउन सां आई ऐं मी जे इस्तेमाल में कंदा आहिनि। फॉर एग्जांपल हिकु सेंटेंस आहे अकील एंड सिराज गो टू स्कूल। जेकॾहिं अकील उहो साॻियो जुमिलो पाण चवणु चाहे त हू कीअं चवंदो? आई एंड सिराज गो टू स्कूल, सिराज एंड आई गो टू स्कूल, मी एंड सिराज गो टू स्कूल, सिराज एंड मी गो टू स्कूल। अवां थोड़ी देर वीडियो खे पॉज करे हिननि सेंटेंसिस खे ॾिसो ऐं ॿुधायो त हिननि सेंटेंसिस मां कहिड़ा जुमिला सही आहिनि। ओके, यादि रखो त हिन सेंटेंस में अकील सब्जेक्ट आहे ऐं असांखे प्रोनाउन में बि हिते सब्जेक्टिव प्रोनाउन खपंदो। उन करे असीं हिते ऑब्जेक्टिव पर्सनल प्रोनाउन मी इस्तेमाल न कंदासीं। जीअं टे ऐं चौथे सेंटेंस में थियल आहे उन करे उहे ॿई सेंटेंस ग़लति थिया। मथियां ॿई सेंटेंसिस असांखे सही लॻी रहिया आहिनि छाकाणि त इन्हनि ॿिन्ही सेंटेंसिस में सब्जेक्टिव पर्सनल प्रोनाउन आई इस्तेमाल थियल आहे। पर उन्हनि मां ॿियो सेंटेंस सिराज एंड आई गो टू स्कूल सही आहे छाकाणि त ॻाल्हि खे बयान करण जो बहितर तरीक़ो उहो आहे तव्हां ॻाल्हि बयान करण वक़्तु ॿिए माण्हूअ खे अॻियां रखंदव त उहो वधीक पोलाइट ऐं रेस्पेक्टेबल तरीक़ो हूंदो आहे। उन करे ॿियो सेंटेंस सिराज एंड आई गो टू स्कूल सही आहे। सम मोर एग्जांपल्स आर गुलज़ार एंड आई विजिटेड लाहौर। इन में पिण आईअ खे असां गुलज़ार खां पोइ रखियोसीं। इम्तियाज एंड आई अटेंडेड यंग लीडर्स कॉन्फ्रेंस। साजिद एंड आई वॉच अ क्रिकेट मैच। बी मिस्टेक शागिर्द अक्सर टेस्टुनि में अवर्स, यूअर्स, हर्स एंड देयर्स जे इस्तेमाल में कंदा आहिनि। फॉर एग्जांपल दिस कार इज अवर्स, दिस कार इज यूअर्स, दिस कार इज हर्स, दिस कार इज देयर्स। इन्हनि सभिनी प्रोनाउंस में एस खां अॻु का बि अपास्ट्राफी न लॻंदी। अक्सर शागिर्द उते एस खां अॻु अपास्ट्राफीअ जो इस्तेमाल कंदा आहिनि ऐं संदन जुमिलो ग़लति थी वेंदो आहे। उन करे उन ॻाल्हि जो ख़ासि ख़्यालु रखो त अवर्स, यूअर्स, हर्स ऐं देयर्स जे इस्तेमाल करण वक़्तु असीं का बि अपास्ट्राफी न लॻाईंदासीं। इहे कुझु कॉमन मिस्टेक्स हुयूं जेकी असीं आमतौर ते पर्सनल प्रोनाउंस जे इस्तेमाल में कंदा आहियूं। उमीद आहे तव्हां उहे पॉइंट्स सुठे नमूने सां सम्झी विया हूंदा ऐं ॿीहर उहे ग़लतियूं न वरजाईंदा। दोस्तों जेकॾहिं ही वीडियो पसंद आई हुजे त वीडियो खे ज़रूर लाइक कंदा ऐं अहिड़ियूं इंफॉर्मेटिव वीडियो ॾिसण जे लाइ असांजे चैनल इनोवेटिव लीडर्स खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल जे आइकन खे प्रेस कंदा। थैंक यू वेरी मच दोस्तों।